सुनो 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 भैया हो, सुनो हो किसान। अब बुढ़ारवा पर बैठल बा हई राकेश, टिकट ना डकैत के जवान। देशवा में दुई गो बाटे, एगो बाकी खेतवा में किसान, और दूसरा बा बॉर्डर पे जवान। हई तीसर का बैठल बा डकैत के मजान, आई लेके बैठल बा डकैत के मजार। अरे राष्ट्र के विरोधी राकेश टिकैत ना डकैत हउए हो, किसानों के सबसे बड़ा दुश्मन हउए हो। आ जान ल सब लोग ई भइल बा, ई दे भइल बा कांग्रेस और के दलाल। आ कन्हैया हई के करा के भइल बा रे। आ कन्हैया एकर काहे नाम धैलस, एकर माई बाबू कन्हैया के नाम धके पछताइल बा। कन्हैया के करा के कहल जाला ई जानत नइखे रे, कृष्ण भगवान के ये नाम हउए। सब लोग जानता कि कन्हैया के करा के कहल जाला। आ ई कन्हैया ना, ई कसैया, ये राष्ट्र के विरोधी और राष्ट्र के देशद्रोही। एकर तो ऐसन हाल होई कि ये कहीं के ना रही। ऐसे कि ये छोट छोट बैठ के सब एक भेड़िए की तरह, एक भेड़ जेने जाता उन्हें सब भेड़ जात सन। आ यानी के भेड़ एक दिन कुएं में सब गिर जइसन। मोदी और जोगी के जितना भी विरोधी बड़ सन सब एक दिन ये गिर जसन हुए खाई में। ऐसे कि एगो भेड़ एकरा के लेके जाता और ऊ हटे कांग्रेस, सपा और बसपा। ये सब लूटे वाला पार्टी, गरीबों के खून चूसे वाला पार्टी। एक ही पार्टी आइल बा राष्ट्र के विकास में। अभी देखल नहीं कर चाहत, ऐसे कि सोना चांदी के बर्तन में खात रहल सन और बड़े बड़े बिल्डिंग मार्बल के मकान बनावत रहल सन। और गरीबों के झोपड़ी जितना चुतिया बनावे के रहला बना लेला सन। अब तोहनी के ना चली रे गद्दारों, राष्ट्रद्रोहियों। अब तोहनी के आ गइल बा श्री राम के वंशज, और श्री राम आ गइल बड़न। और श्री राम के छोटा भाई योगी, मोदी के छोटा भाई जोगी, मोदी श्री राम और उनके भाई लक्ष्मण दोनों मिलके रावण को विनाश करियसन। समझ ले तो अब तोहनी के अब छुट्टी हो गइल बा। अब तोहनी के देश के लोग समझ गइल बा। अरे शर्म नइखे आवत तोहनी के, नेतागिरी चलल बासन करे, लोगों का खून चूस के। और आवत रसन तोहनी के गरीबी और डीजल पेट्रोल के बात करे। एकरा बहाने तोहनी के जन रुकल बा काम बिल्डिंग के, मकान के, ओ कैसे बनी लूटे खातिर। अब तोहनी के लूटल ना होई, लोग समझ गइल बा। समझ लीजिए दोस्तों, मित्रों, आप जान लीजिए ये देश के लोगों के नहीं, गरीबों के लिए नहीं, बेरोजगारों के लिए नहीं, किसानों के लिए नहीं, सिर्फ अपने लिए और अपने घर के चलाने के लिए। आपन पूंजी ना, देश के सरकारी पैसा लूटे खातिर ये नेता बनल रहसन। अब सब लोग जान गइल बा और रउओ जान ली। अगर वीडियो अच्छा लगे तो और भी लोगों के पहुंचा दी। ये देश के सबसे बड़े दुश्मन हैं, जो देश के मोदी और जोगी के जो विरोधी हैं, वो सबसे बड़े देश के दुश्मन हैं। जय हिंद, जय भारत, वंदे मातरम।